आई तो वट हली इंदस वो चाहे मुखे छो न मौत मरणो पवे जे कदे मां मुअम त तुंजी बाहुन में वहंदस गुलबहार चरी एड़ी गालियों न कर मरण असांजा दुश्मन चाचा ओ चाचा छा गाला है बहावल छाते थो तिरियूं रड़ियूं करी चाचा मु तोखे मना कई न तो खुशबू के न पड़ा नली से डोट को रास्तो उछार तू न दे खुली गाला है छा गाला है बहावल मतलब साफ है चाचा तुझी दिय टके जी हारिय गुलबहार जे हंच में मां पाण ॾिसियो तो अचा बहावले होश में ताही ये खटिया इल्जाम मुझी थी ते न मुखे यकीन आ मुझी थी एड़ो कदम न खणंदी जो मुझो सिर शर्म खां हेठ झुकी वञे मुंहिंजी ॻाल्हि नथो मञे चाचा वो ॾींहुं ॾसींदो मैं जेन ये तुंहिंजो मुंहुं भित में लॻंदो पोइ वेही पंहिंजी इज़त ते पार कटिजांइ हेलो हाणे ये कर जानू जानगीर के त मुड़े मोकल ऐं हा जंहिं महिल बि तोखे ज़रूरत पए न घुराए वठिजांइ छो त बहावल खान बाहिया मचे त सुकनि सां गॾु सावा बि साड़े रख करे छॾे जहांगीर किथे आ वॾा जानू ऐं जहांगीर ॿई शिकार ते विया आहिनि गुलबार तोखे रईस मीर खान याद कयो पर जल्दी पहुच मुखे मीर खान याद कयो आहे ठीक आहे तूं हल मां अचां थो चाचे हिन खे न्याणी जो संग पे ॾिनो पर हिन दौलत जी लालच में अची मुंहिंजे चाचे जो खून करे छॾियो जमादार गिरफ्तार करेंगे भजी न वने दे देना वो टपा दे संभाल गुलबार बयस नथी गुलबार तू ना अटे तो या पील
कमु करे छॾियो आहे अॼु ॾींहुं खां थी तूं आज़ादु आहीं। खुशबू तुझे मन में अना ये जिद छो तोखे एतरे सालन खां पोइ बि यकीन नाहे आयो मुझी सच्चाई जो शायद खुदा है। खुशबू एतरी बेरुखी न कर। मुखे जेरे मौत जी आड़ा में फिटी करे चवे तो बेरुखी न कया। अरे मुझे बाबा तो जो केड़ो डो कयो। अरे डो त मुझो होयो ने मां तो सा मोहब्बत कई तोके पैसन जी गुरजई मुखा गुरिया मुझे बाबा तो जो केड़ो डो कयो। पैसन जे लालच में अची मुझे बाबा से के कत्ल करे छडी। ना खुशबू ना मुखे तानन जा तीर हणी कमजोर न कर। मां एतरो बेवड़ ऐं बेहया न आहियां जो चंद पैसन जी खातिर मां को खून कया। मां समझा तो या के दुश्मन जी चाल है। खुशबू बे के जी चाल एड़ा लफ्ज चई सच्चाई के लिकाई छो तो तू डोही आई मुझी मोहब्बत जो तू बेवफाई ना। खुशबू ना मुखे बेवफा जड़ा लफ्ज न चो। मां पान खां तोखे हिक पल भी परे नथो करे सका। मुखे अज भी तोसा गुजारियल घणियूं याद आहिनि पर याद रख खुशबू मां तुझे पी जो कातिल न आया मां तुझे पी जो कातिल न आया। या के दुश्मन जी चाल है। गुलबहार मां तो के हथ दी बधाई कडी चल मुके पांजी दिल मां मु भी पांजी दिल मां तो के कडी छडियो विसारे चल मुके छाजे करे हिते प्यार जे बदले प्यार न मिलंदो आ ये को सहारो देड़ो दिलदार न मिलंदो आ। अल्लाह साथ देण वारा वायदा करण वारा कसम करण वारा दीदा वजन बेवफा। ओ मालिक तुझी दुनिया में इया भला छो थी प्यार जे साथी रे
जुदा थी जान बखां था जीअन कई माण्हू हिकिड़ो मान रवां थो हिते प्यारो बन कई माण्हू हाजिर जुदा थी जान बखां था जीअन कई माण्हू हिकिड़ो मान रवां थो हिते प्यारो बन कई माण्हू अल्लाह साथ ॾियण वारा कसम खणण वारा वाइदा करण अरे ऐसा ना जुल्म दिया मल्हार भा असांजे चेल जा चंदरा मिटल टोड़े छॾिया भा टोड़े छॾिया सारंग भा वो बड़े खानदान के अहिड़ो त सबक सेखारींदासीं जो हुन जूं 7 पीढ़ियूं यादि कनि गुलबार भा ये सबर कयो ॿाहिरि जा लाश ॾिसी आओ तो पाटे आओ तो पाटे चल अञा ढो कोन थियो अथई अड़े अञा केतिरा लाश खणंदो गभरू ॿाहिरि माराए अञा वागूं वारो वात फाड़े वठो आई बंदि कर पंहिंजो इहो वात खण लाश सारी दफ़नाए जूं घणो थियो अदा महबूब हिकु नंढड़ी ज़मीन जे टुकड़े जे करे तव्हां हेॾा सारा कुंदर भाउ माराए छॾिया आहिनि अञा थी तव्हांजो हा न करिया बेली मखदूम जे सदके बंदि कयो इहा रत जी रांदि न फिटायो ॻोठ जो सुकून ऐं चैन अरे अरे तव्हांजे करे हसननि ॿारनि जी तालीम तबाह थी थिए तबाह ख़ुदा जे करे बंदि कयो इहे सभु कारवायूं अगर आई तो साल भर कया साल भर असांजो करो असांजो वसदड़ कर बि नार करे छॾियो साल भर अदा अदाई कंहिं बि कई आहे रत जा एॾी रत न थींदो आहे उस साईं ओसी ताणी लाश न करंदासीं जेसी ताणी मोब खे दफ़न न कंदासीं न खणंदासीं ॿाहिरि जो लाश न खणंदासीं गुलबार भा
जैसी ताई मिठल ऐं सारंगी खे ख़त्म न कंदसि तेसी ताई ही लाश दफन न कराईंदसि। बस मिठल बस हाणे घणो थियो छॾी आ जहालत ज़िद न कर बाबा हाणे खण लाश त हली दफ़नायूं। आऊं तो वधायां कसम थई पंहिंजी जीजेली मां जी थाली जो ऐं वक्तावर जी लजी जो कसम थई कलंदर जी नगरी जो खणी लाश ऐं इन्हनि खे दफ़नायो जी ॾिसो चाहता खणो लाश उथो ऐं हली दफ़नायो हलो। रस चए त मूंखे मुंहुं न ॾेखारिजे रस चए त मुंडी गुलबारी खपे मूं ताईं अच न त नाच जांइ। मां पाण गुलबार जी तलाश में आहियां जंहिं ॾींहुं न मूंखे मुंहं ते चढ़ियो उन जो कंधु खपे रेसबाल ख़ान खे तोहफ़े में ॾींदुसि छो न जहांगीर ख़ान जी जान हली वञे। हा बेली ईअं कर। चवंदा न आहिनि त ॻोह खे खणे खुटी त ॻोल्हे शिकारियुनि जा घर ओयो ॾिस पाण थो अचई पाण संभाल। गुलबार रस मीर खान के बहावल खान मारायो जहांगीर गॾु होसि। जहांगीर कुत्ते खे त मां ॾिसां थो पर पहिरियां मां तुंहिंजी मुंडी चिटियां थो।